शुक्रिया, शुक्रिया, दर्द जो तुमने ए करा बैठे हस बे? का बे? कैसे? का हाल चाल यार? का हाल चाल यार, जिंदगी असकट हे पूरा। बड़ा असकटहा आदमी हस यार, कैसे, का होगे? अरे का करबे यार, असकट होए परथे, जानत तो हस, असकट, असकट, असकट। अरे बताबे ता। अरे यार, वो निपोर निकले नहीं हे गा, वो का कथे यार, वो पटवारी के गा। अरे सही में? तब पटवारी के निकले, तेर फार्म वार्म डालना हे कदे। हाँ। तब जानत तो हस, संत आदमी, मतलब गरीब आदमी है नहीं, दू चार पैसा है नहीं, वो कैशबैक के चक्कर में लगे हों, तो हर बार यार better luck, better luck, better luck, phone पे ला देख ते बेटर लक, और गूगल पे देख ते बेटर लक, अब मोबीक्विक ह तो फिर चूना लगा देथे भाई। चूना लगा देथे। पूरा। तो इस तरह से पूरा ना, पूरा जिंदगी हम परेशान हों, मैं समझ जाने। फार्म वार्म डाला जातिस तो पटवारी सटवारी बन जातेन यार, तैयारी करे तो कहूँ कति जाए। उसने चे। हाँ यार, सही कहा था। ओ दे गरुआ पेराथे घलो। दोती, दोती, दोती। अउ यार, बस जुगाड़ उगाड़ हो जातिस ना, तो बन जातिस कदे। अरे, तो चल ना यार, कहूँ ती जुगाड़ करी यार। अरे, धानो सिलाए के सीजन निकल गे हे, छेरछेरा घलो थोड़ा लेट में हे कदे। छेरछेरा 23 के तो हे। छेरछेरा आतिस तो कम से कम जम जातिस। अरे, तो 23 के तो हे यार, नी लागे। जमिस तहाँ तो पटवारी के ओइच में फार्म भरबो। अच्छा, अच्छा, अच्छा। कौन कौन गाँव ला किंदरबो, मतलब सोच ले रहा। ले ना, हटा ना ओती ना। फिलहाल मोला टेंशन हे यार अभी। कैसे? पूरा डिलीट हो गया यार, माइंड ह पूरा। पोले पोल निकल जात हे यार। काला अक्षर भैंसा बराबर, सादा अक्षर गरुआ बराबर। का काम करत हस यार? अरे, अबे पढ़ाई लिखाई। अरे कैसे यार, कैसे? का करबे, ले दे के तो फार्म ला भरे हों कदे। का चीज के फार्म? एती अका बका नहीं आत यार, लगे हों दे लाभ हानि के चक्कर में। लाभ हानि, पाइप टंकी, औसत फौसत, अउ वो चक्रवृद्धि ब्याज कब के छोड़े हन यार, 10वीं खनी के, तेमा फेर भुला गे हन। मतलब पटवारी बनना हे। माने अब फिलहाल तो दिलाए जाना बे, बड़ मजा आथे। इही तो मेन बे जिंदगी के हे, लाभ अउ हानि, समझ गे। एक ठन छांट ले कहाथे, अंगठी रख भाई, इसे वाला हे। पटवारी बने तहाँ तो लाभे लाभे। लाभे लाभे, है ना? यही ला सोचना हे भाई, अब इला समझना हे। समझना हे। समझ गे। लेकिन वही हे, अका बका नहीं आत हे, दिक्कत हो जात हे। हाँ, हाँ। कष्ट में कोई कमी नहीं हे, समझ नहीं। अउ अब कष्ट में कमी नहीं हे, त अब जानत हस दुख ला। ओ पटवारी साहब, बने बने का? काय बे? भारी सेल्फी वेल्फी लेत हस। पटवारी के बेइज्जती उज्जती मत कर यार, मोर दिमाग खराब हो जाथे गऊ के। अच्छा? त मार पीट देवो कस लागथे। सर, डरा गेन, डरा गेन। मोर खेत ला थोड़ा देख लिहा। अबे गरुआ बछरू पेलथे तेमन ला। हाँ, वही कहा था। अउ बता। अब बता, ते का हाल चाल? अरे जाए दे यार, मत पूछ। लूट गे यार पूरा पटवारी के चक्कर में। कैसे? एक तो सब कैशबैक के पैसा निपट गे, ऊपर से यहाँ झंडू बाम हो गे, जाने। जाए दे कदे। जेला नहीं पढ़े रहन बे, वो तीच तीच ला दे रहिस हे। हाँ। ता? चल, चल, घरे कति चल ली। तबे कमलेश, अब पटवारी में तो लूट गेन कदे। हाँ यार, महूँ लूट गेन। पैसाओं कति लूट गेन, दिमागों से लूट गेन, पूरा भ्रष्ट हो गे दिमाग ह कदे। सही है। अब ना वो मुरई भाजी सस्ता हो गे कदे, ओकरे टेंशन हे भाई। नहीं। हाँ यार, सही। मुरई भाजी कम से कम सस्ता नहीं होना रहिस, पटवारी में नहीं लगेन त का होइस? ता? नहीं। हाँ। ए, चल भाई, अपन अपन घर अब। बस। चल, ठीक है, ता। भाटा कलेरा देखना है।